तो समस्या का बा? सरपंच साहब ये तो समस्या हो गई बा कि दोनों निमन से रहते नहीं की सर। दोनों राय से नहीं सर ना राय से नहीं रह काहे हो? ई बताई कैसे राय से रहे? ई हमरा लगे अइबे ना करेला। एगो नया घर बना लेले बा बाजार पर, ओकरे साथे ई दोनों गोड़ा बाजार पर रहता ना। हमरा के पूछबो ना करला कि मरल हो कि जियल हो कि घर में अनाज बा कि पानी बा, पूछू ना पूछेला कि खइलू हो कि ना खइलू हो। एक मतलब गांव वाला घर पर तू ना रहेलो ना तू महाराजगंज बाजार पर रहेलो। हाँ, पुरानका घर छोड़ के एकर पुरानका घर अब पसंद नहीं के पड़त, नयका घर पसंद पड़त। नयका घर तब हो तहार का नाम बा? सरपंच जी उनका साथे इनकरा रही के रही तो हमरा से काहे भगा के बियाह करतन पहले ई बताई। बाजार पर के घर इनकर दादा के बनावल ह, हम पैसा देले बानी कमा कमा के तब उ घर बनल बा। उ जमीनिया हमरे नाम पर बा।